नमस्कार प्रणाम रउआ सबके फालतू चैनल में स्वागत बा। जने वो रियल में घटना घटल बा वो महिला के लगे हम जाते नहीं, महिला बताइए कि घटना कैसे घटल बा। ए रउआ बाहर है, रउआ दुआर पर मीडिया आई बाटे। ए दूर रखे मुंह में हुरदम का जी पूछे अच्छी बताई जन घटना भइल होता है तो रउआ रहमी। हां रहबे जुवरिया पर कौन बैठल बारे? अरे बाप रे ए मारा दिया के ना लौकेला का? ना ये दादा आंख से ना लौकेला। तिंगरा का जोरी रहल स दुआरी पहिला अरे के? यहाँ के का देना लुबुर लुबुर काहे निकल गई अच्छी नहीं रउआ बता सकत नहीं जहां घटना भइल तहां तो रउआ रहमी नु। हां ए बाबू तो घटना भइल केंगन? ए बाबू हम बताओ तनी। हां हम अपना आंख से देखनी दूगो वसन मार छुरी गच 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 हम ओकरे देख ले रहे सगरे त ना लग रही अंदर। अरे चुप रहा तू। अच्छी रउआ बता सकत नहीं तो रउआ हाला काहे ना कमी? ए बाबू हम हाला ऐसे ना कमी, हम अपना भतार के बांध धोवी। हाँ। घर में लेके चल गई केवाड़ी बंद कर देहमी। ओकरा बाद जंगला पड़े झाको तनी त मार फेर छुरी गच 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 मारत रहुए लो। हम ये से ना हाला कमी ये बाबू कि यू छुरिया छोड़ के का जाने जंगलवा पड़े चला देता सन त हमरा चाहिए हमरा भतार के लाग जाई। वो तो भूसरी मेहरारू दो गला बिया रे। ए ज्यादा उरे तोरा मत बोलो, काम हो गेल त जा घरे। चली रे भीतर में त ठेहुना त फोड़ देनी। तो फोरवा ना देबू, देखबे कम ठीक है ना बा। हां गमछी बाहे दे। चली घर में चली त चल हाय अरे हेने आवो हो आवो।